वज़ीर आला हाउस जे भरिसां थाणो आहे जिते पाण अरेस्ट थी आया आहियूं। के असांजा दोस्त जेके ज़ख़्मी थिया आहिनि इंतिहाई सीरियस कंडीशन में अंदरि थाणे में वेठा आहियूं। ॿ दोस्त असांजा इंतिहाई सीरियस थी विया आहिनि, जिन खे हिकु दोस्त खे हार्ट जो मसइलो आहे जेको इंतिहाई बेहोशी हालत में पियो आहे। गवर्नमेंट सिंध जे इंतिहाई ज़ालिमानो रवैयो, सिंध जे नौजवाननि ते हेड मास्टरनि ते जेको ज़ालिमानो रवैयो ऐं जेका लट वसाई आहे, कासू गैस हलायो आहे, रोडनि ते किरायो आहे, तारीख़ हिननि खे कॾहिं माफ़ न कंदी। सिंध जी तारीख़ में कॾहिं हिन गवर्नमेंट जी ज़ालिमाना रवैये हिनजो वेंदो यादि कयो दोस्त असांजा थाणे में बीठा आहिनि जेके गिरफ़्तार थी विया आहिनि। बाक़ी दोस्त जंग जे मैदान में बीठा आहिनि। इंशाअल्लाह सिंध जे नौजवाननि जी फतेह आहे, सिंध जे पढ़ियल लिखियल हेड मास्टर जी फतेह आहे। Justice! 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 Confirmation! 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 Justice! साईं ये असांजा IBHM जे असां पुलिस कस्टडी जे अंदरि मौजूद आहियूं। असांजो दोस्त तव्हांखे मुखातिब ॾींदो। ये त पुरमन एजाज जेको सीएम हाउस जे घेराए तरफ़ां वधियो पंहिंजे हक़ हासिल करण जे लाइ, पंहिंजे रेगुलराइज़ेशन जे लाइ सिंध जे पढ़ियल लिखियल हेड मास्टर ते हाईली क्वालिफाइड मेहनती ऐं डेडिकेटेड हेड मास्टर ते जिन जेके मेरिट जे बुनियाद ते आहिनि उन्हनि खे अॼु रोडनि ते किरायो वियो आहे। उन्हनि ते उन ते आंसू गैस हलाए, पाणी हलाए, लाठी चार्ज करे असांजा केतिरा ई दोस्त ज़ख़्मी कया विया आहिनि। हीउ सॼो मैसेज सॼी सिंध जे नौजवाननि खे पढ़ियल लिखियल दोस्तनि खे ॾिजे थो पंहिंजे हक़ हासिल करण जे लाइ। जेसीं ताईं डंडा ऐं थाणा नथा खाइजनि, जेल नथो वञे, इहे गवर्नमेंट इहे ज़ालिम गवर्नमेंट तेसीं ताईं असां नौजवाननि जो रेगुलर हाणे गुज़ारिश कंदसि साजिद साहिब खे त हू पंहिंजा वीचार वंडे, जेको तव्हां साम्हूं ॾिसी सघो था। साईं जिन जी हालत ॾिसी करे जेको तशदुद जो असांखे निशानो बणायो आहे, उनमें साईं जिन बि जेको आहे सो हिनजो जेको आहे इहे तारीख़ जा लफ़्ज़ आहिनि त सिंध सरकार जेको आहे अहिड़े हशर करण खां सवाइ सिंधी अवाम खे पंहिंजा हक़ कोन ॾींदी आहे। ऐं उन सिलसिले खे बहाल कंदे अॼु जेको आहे असां 17 ग्रेड जे हेड मास्टरनि जे मथां बि जेको आहे आंसू गैस शेल जेको आहे ऐं वाटर कैनन पुलिस जी लाठी चार्ज कराई वई आहे। हिन वक़्तु असांखे जेको आहे थाणे ते जेको आहे रखियो वियो आहे। जेको आहे असां कहिड़ो जेको आहे गुनाह कयो आहे, असां कहिड़ो ॾोह कयो आहे, असां हथियार रखिया आहिनि, असां धाड़ा हया आहिनि, असां पंहिंजो हक़ था घुरूं। असां पंहिंजी मेरिट ते जेके आयल जेके नौकरियूं आहिनि उनजी प्रोटेक्शन था घुरूं। जेको आहे सिंध सरकार खां हमेशह इहो मुतालबो रहियो आहे असांखे पंहिंजो कानूनी हक़ ॾिनो वञे, असांखे जेको असांजी नौकरी जो रेगुलराइज़ कई वञे। नाज़रीन तव्हां ॾिसी सघो था असां थाणे जे अंदरि मौजूदु आहियूं ऐं सभु 17 ग्रेड जा ऑफिसर तव्हांखे थाणे में मौजूदु नज़र अचनि पिया। असांजो फ़क़ति हिकिड़ो ई मुतालबो आहे असांखे रेगुलर कयो वञे ऐं असांजी रेगुलराइज़ेशन असांजो हक़ आहे। हक़ असांखे ॾियनि, असां मेरिट ते आया आहियूं, असां टेस्ट पास करे असां कमीशन पास करे हिते पहुता आहियूं। ॿी वरी कहिड़ी कमीशन जेका ही चवनि था उहा कमीशन जेका पैसनि जी हुजे, जेका हिननि खे पैसा ॾे उहे हिननि खे जेको आहे सो ही नौकरियूं विकणंदा। असां प्योरली मेरिट ते आहियूं। ही तव्हांजी पूरी सिंध हिते मौजूदु आहे ऐं हिते थाणे जे अंदरि तशदुद जो निशानो बणायो आहे कि मूंखे ॾिसी सघो था मथे फ्रैक्चर जेको लॻो पियो आहे। उन खां अलावा ॾिसो हिननि असांखे डंडा हया, असां मेरिट ते आयल आहियूं, असां पोस्ट ग्रेजुएट माण्हू आहियूं। हे असांखे डंडा हणी असांखे ज़लील कनि था। हे असांखे मर्द में डंडा हया अथनि, हे असांखे ॻोड़ा ठही विया आहिनि। हेॾे ॿाहुनि में असांखे डंडा हणी असांखे ज़लील कनि था। ही मेरिट जी इज़त आहे, ही मेरिट खे इज़त